अध्येषणा धाःगु छु? अध्येषणा धाःगु बांलाःगु ज्या याःपिन्त हानं हानं याना बिज्याहुँ धकाः अनुरोध याःगु। किप it up धाइगु नि अंग्रेजी भाषां, किप it up. हानं हानं याना बिज्याहुँ, हानं हानं याना बिज्याहुँ। बांलाःगु ज्या याःपिन्त हानं याना बिज्याहुँ धाये सल कि अले छु जुइ ले? हानं हानं यायेत हौसला प्राप्त जुइ। थथे छगू प्रसंग, भगवान बुद्धया प्रसंग झीसं न्यनातया कि बुद्ध जुइ धुंकाः ज्ञान चाहिँ वसपोलं सुइत नं कनी ला मकनी ला? वसपोलया मतिइ अय्‌जुयाच्वन। जिं ज्ञान प्राप्त यानागु दु, कनी ला मकनी ला? कनाः नं मनुष्य थुइके फइ खः ला मखु ला? थज्याःगु चाहिँ गहन ज्ञान प्राप्त यानागु दु। जितः नं गुलें गुलें मतिइ ल्यः, थन शब्दग्रन्थ ध्यान न्हिसिं स्यन धकाः धया, छलपोल काये फइ खः ला मखु ला? ध्यान मतिइ जू। न्हाचः सुथे तांगु जि खँ ल्हानादिनि दाइनाप। थौं ला छकलं शब्दग्रन्थ ध्यान बीत सन, गुलिं गुलिं गुबलें मच्वंपिन्त बीत सन, काये फइ खः ला मखु ला? मतिइ तये जू। अय्‌सां नं छुं न छुं ला काये फइ धइगु मतिइ जुल। भगवान बुद्धया नुगलय् च्वंगु मतिइ साहुपति धाःम्ह ब्रह्मा, छगू ब्रह्मलोकय् च्वंम्हस्यां भगवान बुद्धया मतिइ मनय् वःगु खँ थुइकाः भगवान बुद्धयाथाय् बिज्यानाः, भगवान, छपिंके दुगु ज्ञानयात कना बिज्याहुँ। फुक्कस्यां मथुइगु दइ, सुनानं सुनानं पक्का हे थुइ, कना बिज्याहुँ धकाः अध्येषणा याना बिज्यात। अले भगवान बुद्धं, अच्छा, जिं धर्मदेशना याये। वसपोलया मतिइ ला धर्मदेशना याःगु खः हे खः, व जन्म जन्मं हे मेपिन्त ज्ञान बी धकाः बिज्याःगु मतिइ खः। तर जब तक या धकाः मधातले याये मज्यू, अप्ठ्यारो जुइगु जुल। भगवान बुद्ध नं महापरिनिर्वाण जुइबलय् नं अय् हे खः दु। महापरिनिर्वाण जुइत्यंबलय् आनन्द भिक्षुयात धया बिज्यात। हे आनन्द भिक्षु, आः जि वनेत्यल, जि मृत्यु जुयाः वनेत्यल नि धकाः 3 महिना न्ह्यः हे भगवान बुद्धं आनन्द भिक्षुयात कना बिज्यात। होश हे मदु आनन्द भिक्षु। निकः कना बिज्यात, होश हे मदु। स्वकः जूबलय् बल्ल झसंग वल, अहे, छु धया बिज्यात भगवान बुद्ध? भगवान बुद्ध ला प्राण त्याग याये धया बिज्यात। ओहो, थन मखुत जुल भगवान बुद्धयात, छपिं महापरिनिर्वाण जुया बिज्याये मतिनि। छुं समय च्वना बिज्याहुँ, अझ ताःहाकः च्वना बिज्याहुँ धया बिज्याःबलय् भगवान बुद्धं आः मजिल। बुद्धपिन्सं स्वकः नवाये धुंकाः लित काये मज्यू। स्वकः नवाये धुंकाः बुद्धपिन्सं लित काये मिले मजू। आः जि महापरिनिर्वाण जुइ धकाः धाये धुन, 3 महिना लिपा जि महापरिनिर्वाण जुइ धकाः धया बिज्यात। अले लिपा भगवान बुद्ध महापरिनिर्वाण जुइ धुंकाः आनन्द भिक्षुयात दोष लगय् यात। हे आनन्द भिक्षु, छपिन्सं छु याना बिज्यात? भगवान बुद्धपिन्के थःगु आयु थःगु बसय् दइ। छपिन्सं छुं वर्ष म्वाना बिज्याहुँ धया बिज्याःगु खःसा वसपोल अझ नं म्वानाच्वनी फइ धकाः दोष लगय् यात। अले आनन्द भिक्षुं उबलय् धया बिज्यात, जि मारया बसय् लात, मारया बसय् लाकाः जिं धाये मफुत। झीत नं गुबलें गुबलें मार वइ। अथे आनन्द भिक्षुयात मार वयाः मारया बसय् लानाः जिं भगवान बुद्धयात छुं वर्ष च्वना बिज्याहुँ धकाः अध्येषणा याये मफुत। जिं क्षमा फ्वना धकाः धया बिज्यात। स्वया बिज्याहुँ। अय्‌जूगु कारणं अध्येषणा यायेमाःगु जुल। आः जितः अध्येषणा सुरेश गुरुजुं याना बिज्यात का। फोन हे। भैरहवा च्वनाच्वना, जि विमला गुरुमां जिमि च्वनाच्वना। सुरेश गुरुजुं चाहिँ, आः कवीन्द्र दाइ थन किपुली वइ धइगु खँ न्यना। 1 डे न्हिसि ध्यान च्वनी थ्व या ला? ज्यू, जिं नं वये च्वने धकाः धया। वसपोलं अध्येषणा याना बिज्याःगुलिं थौं ध्यान कार्यक्रम जू। छम्हस्यां कि छम्हस्यां अध्येषणा यायेमाः छु। न्हाचः धयाथें छम्हस्यां पहिले मतिइ तयेमाः थ्व कार्यक्रम याये धकाः। अले याइपिन्त याना बिज्याहुँ धकाः अनुरोध यायेमाः। मयाकं ला या, अथें वयाः याः वःसा ला व भ्यालु दइ मखु, महत्त्व दइ मखु। महत्त्व दय्‌केत थथे चाहिँ अध्येषणा यायेमाः। अले भगवान बुद्धयात साहुपति ब्रह्मां नं अथे अध्येषणा याना बिज्याःबलय् अले भगवान बुद्ध खुसी खुसी का जिं धर्मदेशना बी धकाः धर्मदेशना बिया बिज्यात। अय्‌जूगु कारणं झीसं नं छु सय्‌केमाः, बांलाःगु ज्या याःपिन्त हानं हानं याना बिज्याहुँ धकाः धाये सय्‌केमाः। टोलय् सफा याइपिन्त सफा हानं हानं याना बिज्याहुँ धकाः धाये सय्‌केमाः। टोलयापिं बांलाइपिं ज्या याः फल्चा दय्‌कीपिं, ग्वाहालि याइपिं, उनत हानं हानं याना बिज्याहुँ धकाः धाये फय्‌केमाः, सय्‌केमाः, अध्येषणा याये फय्‌केमाः। झी उल्टा जुयाच्वंगु छु। नरेश गुरुजुं धयाबिज्याःगु, झीसं चाहिँ थय्‌क अय्‌लाः लुमंम्हय्‌सिगु ग्वाहालि तयाः धकाः स्वइ हं झीसं। झीसं चाहिँ व उइके चाहिँ बांलाःगु गुण स्वइ मखु कि बांमलाःगु अपगुण स्वइगु चलन दु का झी। झीसं बांलाःगु गुण मालेमाः छु। सँय् सु सःगु माले, सु धाइ, सु धाइ, उथाय् नि। व बांमलाःगु जक मालेगु चलन झी दइ मखु नि। झीसं यायेमाःगु छु, बांमलाःम्हय्‌सिके नं बांलाःगु छु दु धयाः खंकेमाः। अले व गुण थःके नं तयेगु स्वये फइ। अय्‌जुयाः अध्येषणा धयागु यायेमाः, हानं हानं याना बिज्याहुँ धकाः धाये फय्‌केमाः। अले आः अध्येषणाया हानं उसियां छगू च्वय्‌या तगिं दु का। व तगिं थन सुला सुला वयाच्वंगु दु नि, सुला सुला वयाच्वंगु दु। धइगु मतलब शब्दभ्रान्त ध्यान निगू प्रकारं च्वनेज्यू। ग्रन्थय् स्वयेबलय् छगू चाहिँ वन्दना, पूजना, पापदेशना, अनुमोदना, अध्यवसाय, बोधिचित्तोत्पाद, पुण्य परिणाम नं न्हय्‌गू तंगु दु। गनं गनं चाहिँ बोधिचित्तोत्पाद धाःगु मतसे याचना धाःगु तयातःगु दु। आः झीसं याचनायात नं अध्यवसाय चाहिँ तयाः अभ्यास यानागु खः। थ्व चाहिँ धर्मसंग्रह कोश अनुसारं खः। थ्व नागार्जुन वसपोलं च्वयाबिज्याःगु धर्मसंग्रह कोशय् दुगु अनुसारं खः। थ्व हे चाहिँ बोधिचर्यावतार ग्रन्थय् स्वःगु धाःसा अथवा गन्धव्यूह सूत्रय् स्वःगु धाःसा अन बोधिचित्त उत्पाद धाःगुलिं मतसे अन याचना धाःगु दु। झीसं ब्वनेबलय् त अथे वइ नि। वन्दना पूजना देशनाताय, अनुमोदना देशना याचनाताय। खुगू तगिलय् याचना वइ। तर झीसं व याचनायात न्यागू तगिलय् अध्यवसाय हे दुथ्याकू का। छाय् ले धाःसा याचना धाःगु नं छगू प्रकारं अध्यवसाय हे खः। गय् अध्यवसाय धाःसा, थ्व धाःसा आः भन्तेपिनिगु पति लाइन स्वयाः नं फरक जुयावनी लाइन गथे स्वयाः। थन्थाय् वयाः चाहिँ आः भतिचा पाइ। छु पाइ धाःबलय् झीगु थेरवादी क्रम अनुसार वनेबलय् हयां फक्व याकनं निर्वाणय् वनेगु धकाः स्वइ का। तर थन झीसं छु धयाच्वन धाःसा, हे बुद्ध बोधिसत्त्वपिं, निर्वाणय् वनेत्यना बिज्याःपिं, निर्वाणय् बिज्याये मतिनि, अझ नं छक्वःपिं च्वना बिज्याहुँ, अझ नं आयु ताःहाकः याना बिज्याहुँ, अझ नं हानं जन्म कया बिज्याहुँ, हानं हानं जन्म कयाः अनुत्तर धर्मचक्र प्रवर्तन याना बिज्याहुँ धकाः अध्यवसाय यानाच्वना, याचना यानाच्वना। थ्व धाःगु मतलब छु ले धाःसा छलपोलपिं ताःहाकः समय च्वना बिज्याहुँ। थ्व हे जीवनय् नं तुरुन्त निर्वाणय् वनेगु सोच याना बिज्याये मते। थन झीसं व्यावहारिक रूपं सय्‌केमाःगु, झीथाय् बांलाःगु ज्या यानाच्वंपिं जुल धाःसा उखुन्हु छकः स्वये जिं। कीर्तिपुर नगरपालिका आःतक वःपिं प्रशासक मध्ये थ्व प्रशासक चाहिँ सिक्क बांलाः धाःबलय् छम्हस्यां व प्रशासकत हानं हयेमाल धाःगु च्वयाहःगु खने। हानं निरन्तर तयेमाल, ताःहाकः तयेमाल धाःथें झीसं नं झीगु टोलय् भिंगु ज्या याःपिं जुल धाःसा हानं नं त्याकाबीमाः छु। वडा अध्यक्षपिं, मेयरपिं, देशय् चाहिँ मन्त्री, प्रधानमन्त्री धाःपिं बांलाःपिं जूसा हानं नं त्याकेमाः। मखु ज्या याःपिन्सं मेगु पालय् भोट तये मज्यू नि। छाय्‌धाःसा न्हाचः चाहिँ जिं व अनुमोदनाय् चाहिँ छलपोलपिन्त चाहिँ मधाल जि। थ्व चाहिँ बोधिचर्यावतारय् च्वयातःगु दु, कृत, कारित, अनुमोदित। स्वंगू प्रकारं। कृत धाःगु थःम्हस्यां याःगु, कारित धाःगु मेपिन्त याकेगु, अनुमोदित धाःगु मेपिन्सं याःगुलिं प्रमाद थः खुसि ताय्‌केगु। धाःगु मतलब छु ले? सुनानं चाहिँ झी थःम्हस्यां हे स्यायेगु धइगु पाप जुल नि। थ्व याये मज्यू। 2 नम्बरय् थःम्हस्यां स्यायेगु मखु, मेम्हस्यां स्याकेगु नं मज्यू। व कारित मेपिन्त याकेगु जुल। मेगु अनुमोदित स्यायेत सोचेक स्वयाः स्यात स्यात धयाच्वने मज्यू, उइत बचाय् स्वयेमाः। स्वंगू प्रकार। अय्‌जुयाः झीसं भिंगु याःपिन्त चाहिँ निरन्तर तयेगु स्वयेमाः, हानं नं याके स्वयेमाः, मभिंगु याःपिन्त चाहिँ झीसं प्रश्रय बी मज्यू। आः थन अध्यवसाय याचना धाःगु धाःसा बुद्ध बोधिसत्त्वपिन्त हानं छपिं आयु ताःहाकः यानाच्वने फःसा च्वना बिज्याहुँ, थ्व हे जन्मय् मखुसा हानं हानं जन्म कयाः नं अनुत्तर धर्मचक्र प्रवर्तन याना बिज्याहुँ धकाः धाःगु मतलब ला निर्वाणय् बिज्यायेगु मतिनि। झी करुणामयपिं दु नि, करुणामय, झी च्वबलय् करुणामय दु, आनन्दादि लोकेश्वर, पद्मपाणि लोकेश्वर आः जात्रा जुइत स्वंगु दु, उखुन्हु तिनि जन्माद्यः जात्रा जुल। करुणामय धाःपिं गय्‌पिं ले धाःसा निर्वाणय् वनी मखु। छाय् निर्वाण वनी मखु? निर्वाण वनी सिया धुन नि। हानं जन्म हे काइ मखु नि। भगवान बुद्ध महापरिनिर्वाण जुल, हानं जन्म हे काइ मखु। तर वसपोल करुणामयपिं गय्‌पिं ले धाःसा थः निर्वाणय् वने फःसां नं निर्वाणय् मवंसे मेपिन्त छम्ह नं प्राणी दकले उइत निर्वाणय् छ्वयेत ग्वाहालि यानातिनि जि निर्वाण जुइ धकाः च्वनाच्वंगु। अय् करुणा जाःगु करुणामय। झीसं अय्‌जुयाः चाहिँ बोधिसत्त्व व बुद्धपिन्सं जक याये फइगु ज्या का व, मेपिन्सं याये फइ मखु। अय्‌जुयाः बुद्ध व बोधिसत्त्वपिन्सं झीसं हानं हानं छलपोलपिं आयु ताःहाकः यानाः अथवा हानं जन्म कयाः नं जगत हित याना बिज्याहुँ धकाः अध्यवसाय यानाच्वना धकाः झीसं थथे यानाः झीत छु जुइ धाःसा झीसं चाहिँ छलपोलपिं हानं ताःहाकः च्वना बिज्याहुँ धाःगु कारणं झीगु आयु वृद्धि जुइ। अझ झी फल छलपोलपिन्त कने मखु नि का। वन्दना याःगु कारणं यानाः झीत प्यंगू चिज वृद्धि जुइ। वन्दना जक याःगु कारणं यानाः झीके चाहिँ आयु वृद्धि जुइ, सौन्दर्य वृद्धि जुइ, सुख वृद्धि जुइ, निरोगीता प्राप्त जुइ। भगवान बुद्धं धयाबिज्याःगु धम्मपदय् दु व। आः थ्व थन कनाच्वने टाइम चाहिँ मदयेधुन। अथे चाहिँ थ्व नकतिनि धयागु अध्यवसाय याःगु कारणं यानाः, याचना याःगु कारणं यानाः झीगु नं आयु वृद्धि जुइ। अले बुद्ध बोधिसत्त्वपिन्त धर्मचक्र प्रवर्तन यानाबिज्याहुँ धाःगु कारणं यानाः झीसं नं धर्म थुयाः मेपिन्त कने फइगु क्षमता झीके वृद्धि जुइ। थ्व हरेक फाइदा चाहिँ दु का। अध्यवसाय, अनुमोदना व अध्यवसाय नाप याचनाया विषयलय् जिं कनागु जुल। आः ल्यं दनि निगू दनि धकाः कने बाकी नि, बोधिचित्त उत्पाद, व पुण्य परिणाम।